जौना बारिश हो गई पूरा कीचड़ कीचड़ जंगल कर दिया पूरा बगीचा हमार खराब हो गई के पकड़ी के साफ करावल जाओ आ हो एगो लटकल जाता वे सब जंगल करके धो दी सर कोनो मिलतो नहीं खसनु क्या आ हम घरवा में जाके खोजत नहीं रहो जे किया बानी का देखो तो ना जंगल हो गइल बा केहू मिलते नहीं खे बा तार परचे के मेहरारू कौन होकस त काट लस का चीज घसिया है कुल देखो तो बढ़ गइल बा घास भूसा तो बरसात का दिन बच्चा रो और घास भूसा भइल बा के काटी त अच्छा नहीं खेला देखो तो कुछ लगता आ उस चारों ओर का घसिया खत्म हो जाई ना तो खुदे अपनी मने पूछ के काटे लगी हम से माने वो काम रहल रहुआ से जी का कहीं अब कह मन बा त कह नइखे मन त मत कह नहीं देखिए रोपनी होता जी हमार अच्छा रोपनी होता हाँ आधा रोपा गइल बा आधा वही गने अभी रुक गइल ई काहे अब बनिहार लागल बन से जीव आफत में पड़ल बा बुझाते नहीं के करी त का करी त बुझात नहीं खे काहे नहीं खबर भइल का बतिया बताओ बिया साफ कम साफ हो गइल हवे अब कने के तनी पैसा दी ना 2000 रुपया हम रखे अब खरीदे के पड़ी समझ नहीं है पैसा 1 रुपया हमरा भी हो ये नहीं दे दे 2 दिन के बाद 2 दिन बाद दे देबू नु हाँ दे दे बोरी कर लेके थोड़ी ना भागो ना कहे के तो आदमी कह दे काल्हे दे देब लेकिन देला ना बहुते देरी होई ना हाँ 2 से 3 दिन हो जाई 3 से 4 दिन हो जाई लेकिन चौथा दिन से बेसी ना होई समझ नहीं अरे गाँव टोला में रहे अरे के हम लेके भागब ना और चबोकन बो रहली ह उनको के देले रहनी ह आज 6 महीना क देले बड़ी उ चबोकन हम ना हई कि 6 महीना क देब हां कोई कर ले तनी तो देवहू की बेरी तो हिम्मत रखे के चाहिए ना तो जब जीव त का कहली कोई भागत नहीं खीनु जे करली हनी ओकर दिहनी ना तहार लेके भाग जातनी हां ले की बेरी ले दे की बेरी करे जा बाजे लागेले चढ़ के इहे उनकर आदत भैया अब हम कहनी कि जायद अब डूबिए गए जमाने के 2-3 घर गोई नहीं हमी ना मिलल कनिया के उहे दी हां बेटवा दे दई हमरा के जल्दी काहे कि बनिहार खेते में बैठल बाना सा लेटे होता है बिया अलग अलग गाड़ देल हस का कम पड़ गेल ह अब का जाने बनिहार जानते बानी कि ढेर गाड़ देली सब हां जल्दी अब अपन आदमी रोपे वाला रहेला तब ना तनी हिसाब किताब से रोपेला तो का करी बोलो दे दी कनी दे दी 2000 लेकिन देखो धोखा ना होके चाहिए अरे ना जी हम लेके ना भागब रहुआ बस रोपनिया हो जाओ हमार कसम आखिर 2-4 दिन के बाद हम व्यवस्था बना के एगो पक्का दिन बताओ आज क तारीख है आज 6 तारीख है 6 ना 7 8 9 9 10 के ले ले 9 चाहे 10 के तो ठीक बता 10 के ठीक हमारा के दे दिया ठीक है अल्लाह 2000 ले ले रहनी है ठीक देखिए वो गांव टोला में रहुए बानी ना आखिर मौका पर संभारी ना ठीक बा मौका पर तो संभार दिना लेकिन टाइम से ना देबू तो फिर तोहरो संगे व्यवहार खराब हो जाए नहीं अब पैसा रुपया खातिर हम व्यवहार थोड़ी एक खातिर देनी है कि तहार बाड़न जौन रमेश उनका से बनेला हमर बढ़िया उहे सोच के ना उहे कहबे कैनी हां कि जा उनका घर है कोई की भी मिली चाहे ना मिली लेकिन उ दे दी हां तोहरा के अरे ठीक बटे तब ओइगने बैठल बाड़ी ना ठीक बा जा काम करा लो चलो दे के तो दे दी हनी अब देख ही देली कि ना देली लेबे के बेरी तो आदमी खूब तेल लगावेला मक्खन लगा के तारा से ली आ जब देबे के होई तो मैं भुला जी तब चिन्हे में लगे कि तू के हवा हम के हई चलो 10 तारीख के बाद पता चली दी ह कि ना जवन लाइन काट दे बड़ा सा दिन ही में ना कि घर में रहे के मने नहीं करत बाप रे बाप दुआरियो हवा नहीं खींचत का करब बिजली बिल न भरे के तो मने नहीं करत लाइन से मने औ जागिल बा लेकिन जे महीना लागता ते बिजली बिल आ जाता तार नाम से रसीद की फलाना हाथाना रुपया आइल बा ल भरत रह बिजली बिल लाइन के ठरे ठेकान नहीं खे तन की बुनी पड़ता तुरंत सारा लाइन काट देता सर के बाजी हाँ के हो ई भाई मेहरारू का हो भौजी बोली का हाल चाल ठीक है बा हो ला पानी पी लो पानी का पियनी हमें पी के नहीं है और बताई हाल चाल कुल ठीक बा हाल चाल कुल ठीक है बा हो कैसे चल हो हाँ कोई नहीं एगो काम रहल हो एगो काम रहला हाँ तो बिना काम के थोड़े आइबू तू कोनी हमारी बहिनिया के लइका के बड़ी तबीयत खराब बाटे अच्छा अरे मरे तो ओकरा के बढ़िया हॉस्पिटल में देख तक के दवाई करवाओ जा हो अब उहे ना देखी पैसा बा तो सब कुछ बा
पैसा नहीं के तो कुछ नहीं खे। ई मर्दे आज के डेट में हाँ इहो बात ठीके कहतड़ू पैसा बा न। हॉस्पिटल में गईला पर ना जानता नहीं बबुआ उतना ना पैसा लागता उतना पैसा है रउआ से का छिपावे के बा। रउआ तो हॉस्पिटल कुल घूमल ही बानी हॉस्पिटल सीखत ना रही जी। हाँ अरे हम कुल जानत ही हो बिना पैसा के न कौन तब झूठ मूठ का पैसा झीटे न सा इतना ना दिमाग पगली आइल बाकी कुछ कहले पार नहीं खेलागत कहीं के दिन 3000 रुपया चाहे 2500। अब देख तैले 3000 कहतड़ू तैले 2500 कहतड़ू पहले सोच समझ ल कि कतना तारा के चाहता। 3000 चाहता माने अगर होके तो 3000 दे देंगे नहीं तो 2500 दे दे तो हो जाई। 3000 2500 न। अच्छा ये बताब बोलिए। हम देवे के तो दे देम 3000 रुपया लेकिन मान के चल कि दे ही तो फिर पैसा कितना दिन में देबू? दे दे हम बस 2-4-10 दिन में दे दे। 10 दिन में दे देबू ना? पक्का पक्का दे देव जी। देखिए तबीयत ज्यादा खराब ना रही ना तो हम इतना जेबो ना करती रहुआ के। ल दे देतनी देती ना लेकिन अब का करो भाई लड़का के बात बा तबीयत खराब बा और तना ना जीव छपटाइल बटे कि सियान से तो देखता नहीं कि तनी मनी घाव लग जाता तो बर्दाश्त नहीं किया उतर लड़का के जात बाटे कैसे हमार बचाव सहत हुई। ना कहते कि ये दीदी दे ना जब ना तोरी लगिए बताओ ने दे दे हमरा के लेके जाई हॉस्पिटल। 2500 बा उतने जेब में रहला उतने ले ला हमरा भी पैसा कहीं से कि बाओ दे ना देना 500। ए भौजी पैसा नहीं की उ त न हॉस्पिटल के जाए के नाम पर हम दियो देनी न तो हम देले रहती पैसा ना देले रहती ले उतने पैसा बा हो भौजी नहीं खे 500 के बोले मांग ली हमर दे कन्या और दोस्त कोई नहीं खे मांग के ना दे देती। अब देख हॉस्पिटल का 500 रुपये खाते हम दोस्त कहाँ फोन ना करी ना 50,000 1 लाख के काम हुई तो बोलो दोस्त कहाँ फोन लगाई ना ये अब मान ली लेवे के तो ले भरऊ के चाही ना। हाँ ये याद रखल जाला कर्जा जे कर ले जाला ना ओकर बाद में दे देहल जाला तो एकरा से खतरनाक काम कौनो ना होला। मौका पर संभार देनी है कब रउआ काम पड़ी ना हमरा घरे आ जाई हमरा वो खातिर पीछे ना हटब समझनी। अब काम का परी मौका पर संभारेला ना भगवान का रूप होला भगवान से कम ना होला और वो भगवान बन के हमरा के मिलनी हमें। ऊ तो बात ठीक है बा लेकिन पैसा तनी टाइम से दे दी हम। ठीक बा बाबा जी टाइम से दे दे जाता नहीं ना देरी होता काहे हॉस्पिटल लेके जाई हसन ना फोन पर रउआ चलाई ना हो हम फोन पे ना चलाई ना हमनी के खाता से डायरेक्ट पैसा निकलेला जब जाता नहीं कोनो बेटा के पैसा दे कहू कि फोन से ओकरा फोन पर भेज दे। हाँ डलवा दे ठीक जा। बाप रे बाप ये कहो एगो बीमारी आ जाता घर में सही कहल गइल बा आधा पैसा न डॉक्टरे कुल खा जाता का करबो इतना रोगी सतावता कुल है खाद माटी जौन माराता ना एकर देन बा पहले इतना रोग ना आवत रहे लेकिन अब केहू के हथौड़िए सड़ जाता तो केहू के कैंसरे हो जाता ऐसा ऐसा तो बीमारी चल बा बड़का बड़का। अब हमनी नहीं आदमी के बीमारी वैसा हो जाओ तो सारा मुझे ना जी आदमी कहाँ से बची हैं आ जाए तो 2500 में का बा हो दे देनी जैसे मन करते दी ही ना का कोरी मर दे हमारा तो तनको निके नहीं लागत ना घर ही में निक लगता ना बहर ही निक लगता का करबो असली में सब केहू न रोपे चल गइल बा सिवान में मैं गांव घर के आदमी सिवान धैले बन तो सिवान में ना निक लगी कि घरे निक लगी। अच्छा चलो हमहू काल से न जाइम सिवाने में घरे कोनो के काम धंधा करम 2-4-500 भेटेबो करी आ टाइमो पास होई ए जगह तो सारा ठीक है नहीं खेला बैठल जरा तक कभी बीमार पड़ जाए सर हमार अमरुतिया न पाकते नहीं के दूसरा हाँ का हो भैया ठीक है बा हो निके नहीं खेलागत मरते आजकल सब सिवान धैले बा घरे के बाओ ना यही से निक नहीं लागत काल से हम सोचले भाई ना सिवाने धरम कुदारी उठाई जाई 500 कमा के आई अपन टाइम पास हो जाई। हम हो नहीं अभी 2-3 दिन होता बाहर से गाँव में पता लगा कि मैं 100 रुपया में लगल बनो सही है का लगे रुपया रोपनी हां रोपनी चलो काल तू बिया का बैठो करबा मरदे बिया का बारे हमरा से कबर आई बिया ना ई मरदे तारा से छोट लइका जा तोन सब बिया का बारे तारा से बिया ना कबरी कोइले ओकर बात अलग बा हमनी के देखा एको दिन बैठे वाला ना है कैसे कि हम उतना कह के आइल न बनी अब तार से ऑफिस में काम करे वाला आदमी से अब बिया ला काम ना होई ना तो जा तू ऑफिसे जोग बाड़ा उ है न ना तो रात के मछ कितना कटले वाला सन है एगो काम रहल का बोला बगीचा में हमारा देखत नहीं बड़ा का लाई घास उस बड़ी हो गई देखत
जंगल लेखा होता है। दवाई लिया के मार दो 100 रुपये का मिली मार दो मैं घास एकदम जर जी हूँ और वो ना बेटे यहाँ सो काटे उटे ली चाहे काटे वाला कौन मिल जेतो तो मैं साफ कर देता सो। आजकल के घास काटता हो सब अपना भैंस के पशु आर किन लेता। अरे पैसा ले लो सब फ्री में थोड़ी कहा था। पैसो देव तो केहू ना काटे 400 देबो 400 का 500 दे दो हम। हाँ तो 500 देबो तो काट दियो सो। को पिया दे। हाँ तो काट दियो सो 500 देबो तो बात करो और बड़ सो बात क्या करी दूगो साजी खा दिया जो करके उजर की। चलो ठीक है बा बतिया आई हाँ बतिया आई का करे के बा करे के बा का करी। ई मोरे दो तो झिंगुर कतना बड़ से निया हो फुल रही है सर का कहली के अरे कोई पर मेहरलुआ है गोरखा बड़ी मोटे खा। के करा के तू बतिया उतर हो। अरे मोट गोरखा लम्बा से बड़ी तनी देखिया से हेल्थी है का न हम माल चबन बहरी बाल चुभन वो। हाँ सवेरे वो इली है बड़ा अच्छा शायद रुपया होता उन करो रोपनी करा के शायद बिया घट गिरा पैसा मांगा तब लिया 2000 रुपया दो। हाँ देनी है अब देख पैसा में मेहर हो दे दे लेकिन ना पैसा टाइम से। हाँ तोरा की जय रे ये मर्दे हमरो से पैसा 2500 ले बिया हो कहती है कि एगो लड़का का तबीयत खराब बा। हाँ अभी यही बेरा कहते कि रोपनी कराओ तनी आई बेर तो से कहते कि लड़का का तबीयत खराब बा। ये मर्दे तो बड़ी धूर्तबाज बिया हो आज ना हमारा तो वैसा नहीं जाना आता धूर्तबाजे बिया ऊ फेकू बो के तो जानत रहनी है कि ऐसन है घबरा न गइल हम दे देने ही जवन पैसा हमारा ना देवे के चाहत रहे हम ना पैसा जान जा भैया देले ना रहती हमारा से ऐसन मीठा मीठा बात बतियात रहे ना कि तबीयत खराब बा ले जी हम बड़ हॉस्पिटल में दवाई करावे के ऑपरेशन होई मारे तना कहत रहे हम ना मुहा गई कहनी भाई केहू जिंदगी और मौत से जूझता ओकरा के 2000 रुपया का बा हो तू ही बीमार पड़ जीव तारा घर से के हम 2000 रुपया ना दे देम। तू तो हमरो से कहली ह कि बिया घट गइल बा रोपनी होता ना देब तो काम गड़बड़ा जी 1 रुपया नहीं हमारा जरी उठा के दे देनी हम। ओकर आदत खराब बा लेकिन ना पाका कहले बिया 10 तारीख के दे दे। देख अब हम जा तनी उनका घर पैसा मांगे उनका है अभी हाँ हमार सही के काम को होगा तब बेटा बीते तो क तारीख दे कहले बिया कहले रही कि 4 दिन में दे दे अब बता 2 दिन भइल। हाँ तो 2 दिन भइल तो हमरो के 10 तारीख के दे कहले है तो तू अभी 10 कहाँ है अभी तो आज नहीं अब चल देवे के दिया गेल बा दीही तब वो ठीक बा आ ना दी तो का करबो गोली चलेबो मर्डर करबो ओकर। अब जैसे प्यार से देले बड़ा वैसे प्यार से मंगब इहे ना दी तो ठीक है बा ना दी तो हमनी से तो झगड़ा वगैरह होई ना झगड़ा केला कोनो फायदा बा जा तनी घर चल तो पूछल जरूरी बनू तेरे गांव वालन से तो धोखाबाजी करी तो कैसे काम चली न चलस तो व्यवस्था करो करके तो आओ साजी का कुछ वजे डेरे पर साँझी के ना चलो पहले अबे चले के ना यो अबे चले के तो आवे के ना तब हम खोज दे मजदूर आएगो अबे ले चली हाँ ले चलो ना अबे ले चलो जे जे मारम ना ते मजदूर खोज दे तू काम के जाना तड़ा कुछ कह एबार खाना इतना बढ़िया ना बनैले रही पनीर चावल आ रोटी कमैला के का जरूरत बा मर्दों के बैठा देले बानी जब मांगिए मांग के 2000 4000 10,000 आइए जाता जब फ्री फंड के पैसा मिले तो का जांगर खटैला के जरूरी बाबे आज यहाँ जो जीन जाना दुआरी पर हमारा ऐसन न बोलब कि दोबारा आवे के नामे न लिह जा बढ़िया धंधा बा हमारो लोग दिन भर मांगता तो पाभर पावता वे चाउर गेहूँ तो साजी खा बनावता खाता हमार तो आ जाता दिन भर में 10,000 15,000 कबो कबो 4,000 आवेला 2,000 आवेला लोला बजा के खाली जीती ना कोई कुछ कहेला एगो तो 4 गो कही ना हम ऐसा हमरा लेखा कहाँ मिली तो का करी ये हमार खानदानी आदत चलता नैहरे से कि हमार माइयो कहत ऐसा ही मांग मांग के लियावत रहे हमार चाचियो ऐसा ही मांग मांग के तो मान लो कि जब माइए बाप करता तो बेटा बेटी पर फर्क ना पड़ी
बढ़िया धंधा कर देले बना जाके मतलब जे पढ़ लिख के सरकारी नौकरी करता उतना पैसा नहीं खे कमा जितना हम कमा लेतनी दिन भर में। अब हमरा कोनो चीज़ का कमी बा हो ये कुल मांग मांग के तो बाप रे इतना सुगर घर बनवा लिया बस एक रंगाई करवावे के बटे और कोनो दिक्कत नहीं खे हमरा। कहा जानी कहाँ गई ना कनी कि चल के खा ला खाना तारा मन पसंद जो बनैले बानी एबरा बनाई पूरी खीर सब्जी। भौजी ए भौजी के ह अरे हाँ भाई हो ई मोर तू हे जा बैठल बड़ू हो हम घर में जतनी भीतर अंधरा गेल बड़ा का के दिक्कत नहीं खे ना हो अनराइल नहीं खे बोलो बोले तारा नहीं खे बुझात का मन हम काहे खाती आइल हो खम हमार वो जान तनी तबियत ठीक नहीं खे रहत आ याददाश्त बड़ी कमजोर हो गई बा इतना ना कुछ भुला जाता नहीं कि पते नहीं खे चलत का कुछ काम रहल ह का हम बताई भुला गइलू बोली भुला गइलू सही के बताइते बानी कि ठक से लाग गल देवलिए में तनको याद नहीं के ना हो आ इतना ना कपड़ा में दर्द रहता इतना दर्द रहता हम लागता कि सीटी स्कैन करावे के पड़ जाई हमरा। राम राम सिटी स्कैन हां जी कनी कोनो बढ़िया डॉक्टर लोकता जान तड़ू हम तुरंते ठीक कर दी वो कैसे जैसे खर्द लड़ रहे ना वही तरह धक के है तरका पारा आ गब दे लड़ा दो ठीक हो जाई ये करू हे दवाई है नहीं और चोट लग जाई ना बोली का काम बा देखो ठीक से याद कर हमार काम बा अरे तो बताई कुल दुखावा तो गाइए देनी रहो सामने तो बता दे ये खाली बताए में का दिक्कत बा 2500 रुपया वाले के आ का कइलू 2500 के रहुआ पैसा ले ले रही हम हां कहिया ले ले रही ये बोला गेलू का कब ले ले रहू कौन दिन रहे देखो पैतारा मत बनाओ कौन दिन रहे क तारीख रहे कौन तो तारा बहनी के लड़का के तबीयत खराब रहे तो ही ना कह के पैसा ले ले रहू हमरा बहिनी के लड़का के हां बक बेटा वो झूठ बोल के का कोई के बोल देबो हो देखो भौजी झूठ नहीं की बोलत पैसा दो ड्रामा मत पढ़ाई जा देखिए हम कोई का पैसा ले ले बानी ना तो ले के टाइम से दे देले बानी अब क्या कहीं इतना ना हाफे लागत नहीं तबीयत खराब चलता हो ना देबू पैसा बा अरे पैसा वाले ले रहा तब ना जी ए मर्द गजब भाल बा पैसा लेलू कहत लू कि ले लही नहीं की भुला गेलू का हम भुलानी थोड़ी ना कतना तबीयत खराब बटे तो हम याद रखी ना एक एगो लिख के रखी ना कि हम कब भुला जाए देखो काफी में देखनी लिखल ही नहीं की ए मर्द तू 2500 रुपया लेकिन बेईमानी कर दलू हमर बेईमान बड़ू एकदम साफा तू ए भी कौन चीज कइले बड़ू चलो आज के बस बेईमान हमरा के कह देबो तो समझ ल खड़े उठा के पटक देबो वही छिड़ा जीबो ओदना जाने में तर दे में हमके पटक देबू हमके पटक देबू तब 10,000 रुपया दे पटका ना पटका तबीयत खराब है तुरंते पता चल जाई का कर देम तुरंते बहुत कुछ कर देम का करबो बताओ ना तू पटक देबू हम ना पटक देम तो के तबीयत खराब है हमसे बाजे मत तार पैसा के भागम ना हम तो भागे के बात नहीं के हमके पैसा दो ले ले अब तब ना दे वैसे कैसे दे पैसा ना देबू तो कुछ और दो कर दी घर में राशन पता ही उठाओ दुबड़ा लेके जाई बेची पता ही थोड़ी ना हम आज ले बेचले नहीं खे मतलब तू ही चल दे हमरा घर चाय बनियारी करिहा हमरा मर्द नहीं खे हो कि तारा घरे हम जाई काम धंधा करे खातिर 2500 रुपया लेके खा गइलू पैसा देवे के भइल तो ये भुला गइल दा पैसा हम कोई खइले नहीं खे देखा दिमाग मत खराब कर भले ए जा हमर माथा में दर्द है ऐसे मतलब ये ठीक नहीं खे जा पैसा ना देबू ना तो जाए के तो हम जेबे करम घरे हां लेकिन हम दूसरो तरीका से पैसा ले लेम कैसे लेबो बोला हां जालू हनी बढ़िया बढ़िया चला के छीन लेम घरे देखिए के कर तार हो के कर कौची आज ले तो कोई पैदे नहीं खेले ले कि हमर बहिन चढ़ा के पैसा हमरा से छीन ली ठीक आइया जब तार यादे नहीं खे गिरावा मत हमरा के उ ना हम ना तू देले अपने बहन बारे में सोची ह ठीक सुनाओ ये खाली फोनवा घुमा देब ना तो भीड़ लग जाए जुकिया पैसा हम देले भाई ना तू ना देबू तो हम ले जाना तई हम ले लेम जा ठीक बा देखा तनी हम ना ठीक बा गंगे टोला में रहब सही बात बा हो पैसा ले ले बानी लेकिन हतना हम झूठ सच बोलत तनी
आ झूठ सच ना बोली। अभी ना लोग के हम पैसा देतानी एगने झूठ सच बोल बोल के आ ठरका देव दिन की भुलाइए जइहाँ जा दोबारा हमरा दुआरी अइबे ना करी त कहाँ से पैसा दी? हम लोग के पैसा ले ले बानी कि पैसा दे? हम गाँव टोला का पैसा ही लूट के रख जा। अरे जेकर तू लूटबा तोरो लूटे वाला कोई मिल जाला। ऐसे कैसे तरह के पैसा दे दी हमरा के हाथ चढ़ा के तू पैसा लेवा? ले लिया देख लेब हम। सुना था आय आज 10 तारीख के बाद 11 हो गई मुँह देखावे ना आई। अरे का करी जी बहुत तबीयत खराब रहता। चंदन बेटा आइल ना कहत ना कि अभी चल हमरा घरे। तू आइल ना ऊ तो घूमे आइल ना। हाँ कहत चल कहीं घूमे चल। पैसा ले रहलू घूमे काहे ले रहलू ना कहत ना चल आज पार्क और घूमे चली जा। पैसा उनका नहीं खिले पैसा खातिर ना आवे ना हमरा घरे। हां ना 25 ले ना रहलू ना पैसा उनकर दे देनी कहिए नहीं दे दिहनी। अच्छा दे दिहलू त हमार कब देतरू रहुआ हां तो हमरो काम बा कहता नहीं पैसा बा 2500 2500 कहाँ ओमे से पैसा दे दे ना रही कितना देले रही 500 दे तो 2000 बचल तो ना 1500 बचता। झूठ बोलबू हाँ 500 रुपया देले पड़ू खाली 500 नहीं की देले जी कितना देले रही रहुआ? 2500 2500 ना तो 1500 दे देले बानी। मैं खुद देले तो 500 खाली देले पड़ू 1000 देखा के दे आय हम कोई को पैसा लेनी ना तो एगो कॉपी रख ले ओमे लिख के रखी ना कितने बगै तो कितना नहीं बचता 1000 ना 1000 का कहती 2000 बचत कम से कम 1500 दो नहीं 1000 बचता आ हम मर्दा कहत रहूँ आ कि 1000 पैसा बचता तो हम दे देले बानी दे हे मती तू। अगर इहे रहन रही नु हाँ तो तारा गांव में केहू पैसा रहती देखी तो हम रहनी है ना आई जा बाहर रहनी तो हमरा पता ना लग पैसा पड़े। देखिए एगो बात रह के हम समझा दे तनी कहे के का बाटे। एगो तो काम धंधा करत नहीं खन तबियत उनकरो खराबे चलता। अच्छा तो कहत ना कि देख हम कल काम पर जाइब काम पर से पैसा हमरा मिली तो हम ले आके उनका के दे देब। तो कितना हम पैसा दे देब 1000 दे देले बाना कहने रहुए के ना चाहे कोई के घरवा देलो ही जाके पूछ ले पता कर ले। अब कोई घर हम कह जाते नहीं हमरा के मिली तब नहीं तब रहुआ ना रहब तो कोई घरे भेटाई तो दे न दी हो। कनी कोनो बढ़िया डॉक्टर बाटे साथी के डॉक्टर का पारे में हमारा चोट लागल बा जी कुछ भुला जाता नहीं बड़ी जल्दी हम तो भर से तो पैसा हमरा 25 देले और वही तो याद नहीं खे ना ना वो पैसा रुपये के बारे में तो हमरा बड़ी याद रहेला बढ़िया से। तब तो भुलात नहीं तब तू ना खड़ा कर तो माने कि पैसा नहीं खींच देले जब तबे दुआरी पे चढ़ बैठा तनी जा ई कौन मतलब भाई काहे ना चढ़ी जा घर में रहता तो तेल लगावत रहलू कि दे दी 2 दिन में दे दे 4 दिन में दे दे अब हो काम तो भुला गेल कुल ऐसे कैसे भूला गन जब दे देनी तो दे देनी कह देनी तो कह देनी। अब वही बतिया के बार बार रिपीट करतनी तो खराब ना लगी हमरा। हमरा नहीं है खराब लागत नहीं खुद तो कह तो हाँ हमार मर्द खिसियत ना कि कोई हमरा दुआरी पर ना आवे के चाहिए मर्दाना में छोड़ो का हो कुछ होता देखा टेढ़ा मत बोला जा हम छोड़म ना करा लेवे में ले के जाए ऐसा कैसे ले लेबा? ऐसे कैसे हाँ जब पैसा दिया गल तो दोहरा के दें तोहरा के हमरा के जाके अपना घरे पूछिए मेरा रोले मेरा नहीं जब या झूठ अबे हमार मर्द जी तो कोई झूठ पकड़ा गेल तहार झूठ साच न शक करे लागत न कहत न कि ओकरा के तू रखले बाड़ी ऐसे कहत नहीं कि उनका आवे से पहले हमरा घर हो जाओ मैं तो पैसा दो तारी कुल्ला खड़ा ना चली हमारे देखा हमरा दुआरी पे एगो ताइल बड़ा बरियाई बतिए बता सोचना हाथ पकड़ के हम घसीट के बाहर निकाल दे हम ही हो जली ना। चलो हाँ क्या ले अब देवर हई जगह उनके तो हम ऐसे इज्जत करता नहीं। अच्छा तू इज्जत करत तू और ना तका हां घूम सबके चूना लगाओ तू इज्जत तू करत दुआरी पर से न बोले के चाहिए डायरेक्ट हमरा घर में घुसिया जतन यही कौन मतलब पहली बार आते का कि तारा के दुआरी पर से बोले हाँ तो पहले लेखा नहीं खा हमारा मर्द रह गई बात बात में शक करता ना। तो अभी पैसा के बात है तुम मरद के बात करते हो देबू कि ना साफ साफ बताओ दिया गई बटे जाई जाके पूछो अपना घरे दुआरे ना देले तो ना देले हो खब अरे पहले पूछब तब ना देले हो खब ओकर बाते लग उससे पूछब ना बताओ कैसे पूछ वो घर में के बा हम बनी खाली यही से पूछनी है तब वो का बाकी सब तो बाहर है बात के जाके मेरी मर्दले पूछ ले अपना मर्द ले हमारा मर्दले तार मर्द हमरे के जब हम घर के होले तो ए कतना लोला बजाओ तनी जीरोवा जब कह दिया कि दिया गल बता एक बात के बार बार काहे पूछत तारा कम बज हो हां खाली तोरे को बजावे वाला तो बजाइम ना तो आबे छटक के भाग जी बजा सोच ल जा तो जब हम बजावे ना कबनू तो तू छटक के भाग जेबू अरे तो प्यार से दे दो कोई कोनो माई के लाल पैदे नहीं खिलेले हमरा खातिर माई के लानी हर हां आदमी तो धक झोटा के प्रक देती कि अरे वैसे कैसे झोड़ा पटक दी हो हैं
दोस्त जगह तारा जेब कि ना जेब तू काहे के जी पूछला हमार नहीं खे पैसा हमरा भिरी बता ना जब बात बतिया तेरा तो करब। देखा तार मेरा ना है ठीक ना कि हमसे बात जतड़ हमार मरद आज ले बजल ही ना तार ना है कि पैसा हमारे के खा घालू हमारे भतरा से ढेर का सुगर भइल बड़ा लोग सुगर नहीं तो हमार तो पैसा तू ए जा हट हम केवाड़ी बंद करी हट निकल अट कर अरे, अरे, अरे। चल निकल तो जल्दी काहे के निकल हाँ चलो हम पूछो अरे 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 हमरे घर में आके शेर बनत हो